दीपेश जैन और मैं हूँ जेएनएम कोविड हॉस्पिटल रायपुर छत्तीसगढ़ मा। एखर बारे में जतेक कहूँ ओतेक कम है। रिकॉर्ड समय रहिस हे, 10 दिन के अंदर में ये हॉस्पिटल बनिस हे और रिकवरी रेट है तो बहुत अच्छा है। यहाँ पर कोई भेदभाव नहीं है, अमीर गरीब के, जाति पाति के कोई भेदभाव नहीं है। कैसे भी जात के हो सकत है, वो यहाँ भर्ती होथे, अमीर होथे, गरीब होथे। मोर साथ में गोवर्धन वर्मा जी हवे। गोवर्धन भाई, राम राम। और आप मन के आप बीती का है, वो तो हमन मन सुनत है आप मन से। सर, मोर नाम गोवर्धन वर्मा है और मोर पत्नी के नाम उमा वर्मा। मैं बाई के जब तबीयत खराब होइस हे ना, तो पहले स्टार्टिंग में, हाँ, महादेवम हॉस्पिटल में एडमिट करा रहे हूँ। वो समय ओकर ऑक्सीजन लेवल 90 रहिस हे। ओकर बाद धीरे धीरे 3 दिन में ओकर ऑक्सीजन लेवल ऐसे घटिस हे कि 70 में आ गए। और डॉक्टर मन बोलथे कि ओला वेंटिलेटर के जरूरत पड़ी। तो फिर अचानक मोला पता चलिस कि यहाँ माना एयरपोर्ट के पास जेएनएम कोविड हॉस्पिटल है। तो वहाँ मैं पता करे हूँ और भाई से व्हाट्सअप करवाए हूँ ओकर रिपोर्ट वगैरह ला, तो वहाँ एडमिट कर लिस। और आज के डेट में मोर बीवी के छुट्टी होवइया है और बहुत अच्छा है। मैं तो महादेवन हॉस्पिटल में 3-4 दिन में 1 लाख से ऊपर पैसा फूके हूँ, परंतु एक पैसा के इलाज नहीं होइस। यहाँ तो भाई मैं हॉस्पिटल नहीं कहूँ एला, ये भगवान के मंदिर है। बहुत अच्छा बात भाई गोवर्धन भाई, मैं हा तो मोर त बोलत रहे ना भगवान के घर, तो मैं हा वो अब दिलित होत रहूँ। यहाँ पे तोर पैसा वैसा लगिस का कम? नहीं, मोला तो यहाँ तक मैं 1 रुपया के एक ठो फल भी लाना चाहत हूँ, तो यहाँ के हॉस्पिटल के डॉक्टर मन ह, नर्स मन मना कर देथे कि यहाँ सब कुछ सुविधा है। मोबाइल भी फोन करके पूछता हूँ, तो यहाँ पूरा एक एक ठो, एक एक ठो फल वल, सब्जी वब्जी, सब चीज़ पूरा फ्री है। 1 रुपया की इलाज ये नहीं है यहाँ। यहाँ के डॉक्टर मन के बारे में, जो नर्सिंग स्टाफ है ओकर बारे में जा सुने होही कि साफ सफाई करने वाला मैनेजमेंट के स्टाफ के बारे में क्या कर कहेंगे? मैं तो यहाँ के मैनेजमेंट ला देखता हूँ सर कि बहुत अच्छा है। काबर मैं तो वही दर्जा देता हूँ कि मोर बीवी के जान बच गए। और ये तो डॉक्टर मन तो भगवान के रूप है, यहाँ नर्स मन भी है जो एकदम बहुत अच्छा से देख रेख करते हैं। तोर मन में अउ का बात है? छत्तीसगढ़िया आदमी है, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया बोले जाथे। अउ छत्तीसगढ़ में ऐसे हॉस्पिटल बन गिस 10 दिन में। पहले तो ये शादी ब्याह के लिए बने रहिस हे जेएनएम मानस भवन, लेकिन हॉस्पिटल 10 दिन में बनाइस। का कहिबे एकर बारे में अउ? मैं तो सर, मैं जब भी एकर बारे में से, मोर बीवी की तबीयत जब सुधार होत गइस ना, तो मैं खुद एक आदमी ला, वो पेशेंट ला भर्ती करे हूँ। आज भी ओकर डगेश्वर वर्मा नाम है, बाना गुमा के रहने वाला है, वो भी आज कंडीशन अच्छा है, वो भी 1-2 दिन में छुट्टी हुई है। और यहाँ के लिए तो मैं सर जो भी कुछ बोलूँ वो बहुत कम है। अच्छा, अपन मन से अउ का बोलबे, मतलब कैसे लगथे ना छत्तीसगढ़िया आदमी दिल के बड़े साफ रहिथे। हाँ। तो साफ मन से का कुछ विचार अउ आथे तोर मन में? मैं मन में तो यही विचार आथे कि जैसे ये जेएनएम कोविड हॉस्पिटल है वैसे जगह जगह बने और ऐसे ही इलाज होए एकदम। बहुत अच्छा बात है, आप मन के जो भावना है ओला हमन मन कदर करत हैं गोवर्धन भाई। और तैं ह मोला जस गीत नहीं सुना, जस गीत गात हस, बहुत बढ़िया है। मोर साथ में नरेंद्र ठाकुर अंटू भैया भी है, ओकर भी धन्यवाद। और छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।